शादी है, आज मेरे राम की शादी है, आज मेरे राम की शादी है, आज मेरे राम की भगवान के माटी कोड़ा गइल बा कि कहवा के पियर महती, कहाँ के गोदान है, कहवा के पांच सुहाग पियर माटी सबके गोदार है, जगदीश पियर माटी सबके गोदार है। अयोध्या के पांच सुहागिन माटी कोड़े जात है, महादेव की। भगवान के माटी तक उड़ा गए बाबू। अभी देखिए जना माता जी आगे नहीं चली, अब तो बहुत कार बटल बाघ। चलिए जना माता की तरफ से माटी कोड़ाई में भगवान के 51 रुपया भगवान कल्याण का ना हो लइकवा के नाम नहीं बताए। अच्छा जाए दे तनी चली ठीक बा। चलिए माटी कोड़ा गए लोगवा गढ़ा खोल देला कुदारी से हतना खोने लगी मौगी आ कहले से बाबू समुद्र ढूंढा एक तो ऐसा कुदारे ला कि खोनले खोनाई नहीं खोनले खोनाई नहीं, पाने के पत्ता आ सुपारी आ एगो सिक्का डला जला आ लोगवा कहले समुंदर बाकी नहीं बा। लोगवा कहला का कि ढूंढ ढूंढा ये बाबू तो अपन समुंदर ढूंढा पैसा पैहा बगल में छुपैया सुपारी पैया अपने दीदी के दी अपने छोरा के दी ढूंढा ये बाबू तो अपन समुंदर ढूंढा।
बोलिए महादेव की जय। संत समाज की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। कि हमनी के लोक परंपरा में विवाह ये करे होला। भगवानों को विवाह भइल बा यही ना, इना एक दूसरे तर गाय भइल बा। भगवानों को माटी कोड़ाइल बा, तिलक चढ़ल बा, द्वार पूजा भइल बा। बउए बारात के तैयारी भइल बा। अच्छा सुनी, इमली सबके भाई घोटावे ने कि नहीं घोटावे ने? इमली इमली पुरुष वर्ग में से 5 लोग चली आवे, नहीं 5 लोग चली, चरियो लगा जाओ अपने भगवान के। आज इमली घोटाक बा के माता कौशल्या का अपन बहिन माने वाला क्यों नहीं बा? 2 लोग में से 2 लोग दान दे वाला के नहीं बा? इमली। अच्छा इमली के मतलब जानत है?